ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववश्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ओं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय
सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्वस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्वस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्वस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते रुरुभैरवाय सर्वराजवशीकराय सर्वजनमोहनाय सर्ववस्यं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं
श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी वाञ्छितार्थप्रदायिनी मां रक्ष रक्ष खं हनुमत्प्रत्यङ्गिरे स्वाहा। ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्री नमो भवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिरे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणी सकलदारिद्र्यनाशिनी मादयित्वप्रदायिनी
वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकलदारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हं हनुमत्प्रतिङ्ग्रहे स्वाहा। ॐ ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं क्लूं श्रीं नमो भवति। पंचवक्त्र हनुमत्प्रतिङ्ग्रहे भद्रकाली
सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष सम्भन्मृत्युञ्जय स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष सम्भन्मृत्युञ्जय स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली सर्वशत्रुसंहारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी त्वरितप्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं ह्रां क्लीं क्लूं श्रीं नमो भगवति पंचवक्त्रमृत्युञ्जय भद्रकाली
सर्वशत्रुमारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा ओम ऐं ह्रां ह्रीं ह्रूं क्लां क्लीं ग्लूं श्री नमो भगवति पंचवक्त्रहनुमत्प्रत्यङ्गिने भूतकाले सर्वशत्रुमारिणि सकल दारिद्र्यनाशिनि महादेवी प्रदायिनि वाञ्छितार्थप्रदायिनि मां रक्ष रक्ष हम हनुमत्प्रत्यङ्ग्रहे स्वाहा।